लखन सिया रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। अंजनी के हनुमान करौं, तोर वंदन। प्रेम से बोलिए हनुमान जी महाराज की। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। तोर हृदय बसे सिया राम लखन। तोर हृदय बसे सिया राम लखन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अर्चन वंदन तंत्र मंत्र जप पूजा पाठ नइ जानौं, पूजा पाठ नइ जानौं, पूजा पाठ नइ जानौं। प्रेम के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावौं, श्रद्धा फूल चढ़ावौं, श्रद्धा फूल चढ़ावौं। कर जोरी करौं तोरे अर्जी, कर जोरी करौं तोरे अर्जी। जय हो दानव दलन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। नंदन हे जगवंदन राम दुलारे। हे जगवंदन राम दुलारे, हे जगवंदन राम दुलारे। को नहीं जानत हे जग में कपि संकट मोचन नाम तिहारे। संकट मोचन नाम तिहारे, संकट मोचन नाम तिहारे। तोरे हृदय ओ, तोरे हृदय बसे सिया राम लखन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। अंजनी के हनुमान करौं तोर वंदन, तोर लीला महान तोला सत सत नमन। लखन सिया रामचंद्र के जय। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम् कीर्तनम् तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिम् काञ्जलिम् बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। प्रेम से बोलिए परम पूज्य सतगुरुदेव महाराज की जय। हनुमान जी महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। अपने अपने गुरु माता पिता की जय। संत समाज की जय। लखन सिया रामचंद्र की जय। जय। मानस प्रेमी सज्जन वृंद उपस्थित, शक्ति स्वरूपा भक्तिमयी माता मन, पिता तुल्य वरिष्ठ जन, हम उम्र संगवारी मन, नाने नाने बाल गोपाल, ग्राम नवागांव के जम्मो ग्रामवासी, ग्राम के जम्मो देवी देवता के चरणारविंद में राग रंग मानस पथिक परिवार खल्लारी सादर प्रणाम। आपके पावन आयोजन में सत्संग करे के अवसर आप हमला प्रदान करेव, एकर खातिर मैं आप सबके बहुत बहुत आभार व्यक्त करत आव। रामचरित मानस के कथा अब आप हम सब प्रसंगानुसार मनन चिंतन करे के प्रयास करन। आप में से जतेक आप सब उपस्थित हो, सब राम कथा से भिज्ञ हो। रामचरित मानस में घटे घटना ला हम आप सब विभिन्न आयोजन के माध्यम से सुनत रहिथन। घर में उत्साह के अवसर हे, गांव में उत्साह के अवसर हे, सुख में, दुख में, विभिन्न अवसर में हम राम कथा ला निरंतर रसास्वादन करत रथन। एक बार पुनः पूर्णमासी के पावन अवसर में हम आप सब जुड़े हन। प्रदत्त प्रसंग ला अपन सामर्थ्य, वाणी सामर्थ्य अनुसार आपके बीच रखे के प्रयास करहूं। हरि अनंत हरि कथा अनंता, कहहिं सुनहिं बहुविधि सो संता। श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गूढ़ कहे गे हे। कोनो प्रकार के त्रुटि आप महसूस करहू, ओला क्षमा करहू, इही भाव के साथ आव रामचरित मानस के दूसर सोपान। पूर्व मंचस्थ मंडली के माध्यम से राम जन्म के कथा आप सुनेव। भगवान के जन्म होए के बाद गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब आई। गुरु जी के घर में पढ़े बर गिन। ओकर बाद विश्वामित्र महाराज मांग के लेगिस। विश्वामित्र महाराज के यज्ञ ल पूर्ण करिन, जनकपुर गिन, धनुष ल तोड़िस, चारों भाई के स्वयंवर होइस अउ सुंदर आनंद से महतारी हो, चारों भाई अउ बहू। एक बाप अउ महतारी ला बहू मिल गे तहान ओकर आनंद के सीमा का कहना हे। तीनों महतारी बहुत आनंदित हें अउ जीवन बहुत सुंदर ढंग से चलत हे। आओ, अब दूसर सोपान के यात्रा आप सब ला कराओं। निवेदन अतके रही, शांति हमर बने रहय, आप सबके ध्यान कथा में रहय। अब ये कथा हमला का बताना चाहत हे, ये कथा से हमला का मिलत हे, आखिर ये कथा ला धांव धांव सुन के हमला आप ला लाभ का हे? कुछ अइसने विचार के साथ ये रात्रि ला आप सब बिताहू, अइसन मैं अपेक्षा रखथों आप सबसे। तो तुलसीदास जी महाराज किहिन, बहू बेटा सुंदर घर में आ गे, बहुत सुंदर ढंग से राजकाज चलत हे। एक बार के समय हे, राजा दशरथ अपन राज दरबार में बइठे रहिथे। तुलसीदास जी महाराज लिखिस, एक समय सब सहित समाजा, राजसभा रघुराज विराजा। राज दरबार में बइठे बइठे राजा दशरथ अचानक दर्पण देखिस। राय सुभाय मुकुर कर लिन्हा। विचार करे के बात हे, मैं सवाल के साथ आपके साथ जुड़हूं। यदि मोर बाणी अच्छे नहीं लगही तो आप जा सकत हो। अब यदि बइठे हो तो मोला आप ला सुनना पड़ही, आप ला मोला सुनना पड़ही। एक सवाल मैं करूं, तुलसीदास लिखथे कि एक बार समाज में दरबार में राजा दशरथ बइठे रहिस, दर्पण देखिस। अतका झन एकर बइठे हो, सब दर्पण देखथो। कोन कोन आज से पहिली चार झन के बीच में दर्पण देखथो? या आज कोन दर्पण धर के आहे एकर समाज में? राजा दशरथ ला अक्कल नहीं रहिस कि चार झन के बीच में दर्पण नहीं देखे जाए। दर्पण हम अकेला कुरिया में देखथन दाई, अउ कुरिया में कति कर टिकली लगना हे, कति कर काजर लगना हे, कति कर का कुछ होना हे, ये सब चीज ला हम व्यवस्थित करके गांव में निकलथन, ताकि कोनो हमला कहाय झन कि अई ते टिकली ल कइसे टेंड़गा लगा हस या ते काजर ला कइसे उल्टा लगा डरेस। अब यहू कर एको झन दर्पण धर के नहीं आए हो, यदि कोनो आए हो तो हाथ खड़े करो। राजा दशरथ कइसे चार झन के बीच में दर्पण देखिस? रामचरित मानस में तीन ठन नगर हे, लंका, जनकपुर, अयोध्या। अयोध्या के मन दर्पण देखथे, लंका के मन दर्पण देखाथे। अयोध्या के मन ह दर्पण देखथे अउ लंका के मन दर्पण देखाथे। अब फरक सुन लो, कोनो ल ते दर्पण देखा देबे काली बिहना या कथा सिराही तहन, दर्पण ल देख तोर मुंह में कहिके, ओकर भाव फिर समझ में आ जाही, आप ला झगरा हो जाही, "ई हमला दर्पण देखाथस ते ह।" दर्पण जब तक स्वयं देखत हन तब तक ठीक हे, यदि कोनो ल किहिन जा तोर चेहरा ल देख के आबे कहिके, झगरा हो जाथे। तो दर्पण काबर देखिस? राजा हे ओहा, अउ वो राजा हे, चाहे वो राज के राजा होय, गांव के राजा होय, घर के राजा होय, देश के राजा होय, यदि ओकर प्रशंसा चारों खूंट होत हे, राजा दशरथ के प्रशंसा चारों खूंट होत हे, तोर असन राजा नहीं हे, चार चार झन बेटा पाए, राम असन बेटा, जेकर चारों चौदिस में नाम होगे। जब चारों खूंट तोर असन दाऊ, तोर राहत ले हमर नवागांव में कोई संसो फिकर नहीं हे। कोनो अइसे तोला कहत हे, जाके दर्पण ल देख घर में, वो कहाँ तक सही कहत हे? काबर ये जय जयकार करइया मन के कमी नहीं रहा, यदि नाम पागे, यदि धन पागे, यदि पद पागे त। अउ वो नाम ला, वो पद ला, वो धन ला पाके यदि ओकर जय जयकार में हमन फूले नहीं समायन, ऊपर उठते गेन तो हमर पतन होए में कोई समय नहीं लगे। तो दर्पण आत्मविश्लेषण है माताओं। रामचरित मानस भी एक दर्पण है, जिसे आज हम आप सब देखेंगे। दर्पण की विशिष्टता ये है कि ते जे तनी रथस तेती दिखस नहीं, जेती दिखथस तेती रहस नहीं। दर्पण ला हाथ में धर रबे त जेती दिखत हस तेती टमड़ के देखबे ते नहीं रहस, अउ जेती हावस तेती दिखस नहीं। राजा दशरथ देखिस ओकर कान के तीर के चुंदी पर्रिया गे। हमर मन के पर्रियाथे कि नहीं पर्रियाय? सबो के पर्रियाही समय के हिसाब से। राजा दशरथ ला समझ में आ गे, कान के तीर के चुंदी कहीं कहत हे कि आजकल हमन ला समझ में आथे? नहीं आय। बिहान दिन मेहंदी के पाउडर लानथन, ओला घोर के लगा देथन, फेर करिया हो जाथे। ये चुंदी काय कहाथे? ये चुंदी कहाथे, राजा दशरथ, जब ते छोटे रहे, बाल रहे, तब महूं बाल रहे हंव। अब मैं पर्रिया गेंव, ते नी पर्रियास। कतका दिन ले करधन में कुचिल बांधे बांधे घूमत रहिबे डोकरा। अब बाप बेटा मन ह जवान हो गे, ओमन ला सियानी दे। राजा दशरथ इशारा ल समझ गे, भगवान इशारा करथे, नी तो करिया, ये चुंदी ल करिया काबर बनाइस होही, पर्रीच नी बनातिस। आजकल घलो भरे परंपरा अलग हे, आदमी हमर जवान जवान बेटा मन कई रंग के रंगत हे चुंदी ल, जंवारा बोक घूमत रथे। हव गा? अरे भगवान, अरे जेकर चुंदी नी हे तेला पूछ चुंदी के का कीमत हे। आजकल मुंडा रहना ज्यादा पसंद करथे भाई। सियान के अतकम नी रहे, जवान मन के अतकम नी रहे चुंदी। गोफा एकर राखे रथे अतका कर। कालर वाला कुर्ता त पहिने नहीं, कहीं ऊंच नीच होगे, तिल धर जमा के। हव जी। तो भगवान के बनाए कोई चीज गलत नहीं है। हाँ, ओकर संग छेड़खानी मत करो। ये पाश्चात्य सभ्यता, मनखे मुहरा नहीं दिखेगा, लाली, करिया, पिंवरा, हरियर करे रथे चुंदी। दशरथ महाराज समझ गे, पर्रा चुंदी तहन मोर सियानी आ गे, अब मोर सियानी करे के दिन नहीं है। सियानी करना बुरा नहीं है, मगर एक बात समझ लें, रामचरित मानस में कहा गया है, यदि तोर सियानी में एक झन भी कोनो दुखी है, चाहे ते घर के सियान अस, गांव के अस, चाहे देश राज के सियान अस, सो नृप अवस नरक अधिकारी, ते नरक में जाबे, कतको पुन कर ले। ओकर सेती सियानी बहुत सोच समझ के करे जाना चाहिए, पागा बहुत सोच के बांधना चाहिए। भगवान करिया करथे चुंदी ला, हमला बताथे। भगवान आँखी ल कमजोर कर देथे, बता देथे ते सियान हो गे कहिके। भगवान डांट ल तोड़ देथे, वो बताथे, बार बार संदेश, बार बार खबर करथे हमन ला कि हमर उमर ढल गे हे। आँखी कमजोर करथे, चश्मा लगा लेथन, दांत टूटथे, बत्तीसी लगा लेथन, फेर भगवान के इशारा ल नहीं समझन। दशरथ समझ गे। का समझिस कि राजा, अब ते सियान हो गे हस, अब तो तोर बेटा मन ला राजपाट दे दे, अब तो कुचिल दे दे, अब चाबी ल दे दे, जवाबदारी ल दे दे। गुरुजी सन मंत्रणा करिस। अउ सज्जनों, सुंदर भगवान के राज दे के राम ला राज तिलक करे के तैयारी चलत हे। आओ, कोनो भी अच्छा काम के पीछू में कोई न कोई लगे रथे। राजा दशरथ तीन ठन संकल्प करिस सज्जनों। रामहि देहु काल जुबराजु। राम ल दुहूं, काली दुहूं अउ मैं दुहूं। काला? जुबराज के पद ला। ये तीन संकल्प करिस राजा दशरथ ह। रामहि देहु, राम ल दुहूं मैं ह, काली दुहूं अउ मैं दुहूं। ओकर ये तीनों चीज में एको ठन पूरा नहीं होइस। काबर? यदि मनखे के सोचे ले हर काम पूरा हो जतिस, तो कोई आदमी दुखी नहीं रहतिस। भगवान जेन गणना चक्र ल बना के, ये संसार ल बना हे, मनखे के सोचे ल जइसने सोचथे तइसने होतिस, तो कोई बाते नहीं रहिस हे। आओ, सुंदर इसने सजाए हो आज नवागांव ल, तइसने मंच असन राजा दशरथ के दरबार ह, पूरा अयोध्या सजे रहेगा। अब वही अयोध्या में एक झन अइसन व्यक्ति रहिस हे, रामचरित मानस में भी बताए तीन नगर हे। अयोध्या में संतो हे, असंत हे, लंका में असंते असंत हे, अउ जनकपुर में संते संत हे, पुर नर नारी सुभग। तो जब सजत रहिस हे सब ह, तुलसीदास जी लिखिस कि उहाँ जेन एक झन असंत रहिस हे, वो कोन कि नाम मंथरा मंदमती। काय नाम रहिस ओकर? मंथरा नाम रहिस। रामचरित मानस में नाम के अड़बड़ महत्व हे। तुलसी संकेत करथे, जहां तो एक तरफ सबरी अउ स्वयं प्रभा असन पात्र के नाम नहीं लिखिस, वहीं शूर्पणखा, रावण के बहिनी, कुंभकर्ण के नाम लिखिस, बड़े बड़े पात्र मन के नाम लिखिस, मंथरा के नाम ला अउ जनइस, नाम मंथरा। कोनो पूछिस तुलसीदास ला, एकर नाम में का हे तेम ते नाम मंथरा लिखेस महाराज, सबरी के नाम ला त नहीं लिखे, का रहिस तेला? तो तुलसीदास महाराज संकेत करथे, एकर नामे में बहुत कुछ हे, नाम में सब रखे हे। नाम रखे के एक परंपरा हे सज्जनों, यथा नाम तथा गुण कहे गे। रामचरित मानस के नाम ला देखो, राम जे रोम रोम में रमत हे, लक्ष्मण जेकर मन लक्ष्मण मुखी हे, भरत जे सबके भरण पोषण करत हे, शत्रुघ्न जे शत्रुहंता हे, रावण जे सब ला रोवात हे, मेघनाथ जेकर गर्जना बादर जइसे, कुंभकर्ण जेकर जइसे कान घड़ा असन हे। हमर सियान मन घलो ये परंपरा के पालन करें। मानस संकेत हे माताओं, मैं निवेदन किया हूं पहले ही आपको। नाम धरे हमन जान डरन, पहिली दिन में नाम धर दें, सम्मार के समारू, मंगल के मंगलू, बुधवार के बुधवारू, शुक्रवार के सुकवारो, बइठे हो। पंद्रही में नाम धर दे, अंजोरी पाख के अंजोर सिंह, अंधियारी पाख के अंधियार खोर। मानस के परंपरा के पालन होय पहिली। महीना में नाम धर दे, चैत के चैतू, बैसाख के बैसाखू, कातिक के कातिक, जेठू जेठ के। अरे साल में नाम धर दे, अकाल पड़े तेकर अंकालू, दुकाल पड़े तेकर दुकालू, सुकाल के सुकालू। हमर गांव, पुराना गांव जोरातराई रहिस हे, अइसने काम करत रहिस हे, नहर बांधा खोनात रहिस हे, नहर में पैदा होगे तो अभी भी लइका हाबे, नहरू नाम हे ओकर। अउ एक झन डहर में पैदा होगे तेकर डहरू नाम हे उहीच गांव में। अब ये परंपरा हे, विचार कीजिएगा, ये परंपरा खत्म हो गई है। अब के नाम चिंटू, मिंटू, बंटी, संटी, हाँ, चिंकी, ये का, ये मन मइनसे कुकुर बिलई, ये समझ में नहीं आय। सार्थक नाम रखिएगा भाई। हमला विदेश के अंधानुकरण करे से हमला का मिले? नाम रखे के एक सुंदर परंपरा है। तुलसीदास जी लिखिस नाम मंथरा। मंथरा में तीन शब्द है, ढाई शब्द है। म आधा न मिले थ रा, साढ़े तीन शब्द। अउ रामचरित मानस में मंथरा एकमात्र अइसे पात्र है जेकर नाम में र है अउ म है। पूरा समग्र मानस ल खोज लो, अइसे कोनो नहीं है जेकर नाम में र अउ म रही। ये मंथरा एकमात्र पात्र है जेकर नाम में भगवान के नाम है र अउ म, मगर गड़बड़ एक ठन है, का है? राम के नाम में र पहली, म पाछू है, मंथरा के नाम में म पहली, र पाछू है। अब आगू पाछू तो है जरूर, ओकर बाद न अउ थ ह बीच में जुड़े हे। आओ विचार करबो आज के प्रसंग में, खोजबो मंथरा कोई नवागांव में, का झन मंथरा है का? एक संगीत के अंतराल के बाद तुलसी का कहाथे। लखन सिया रामचंद्र की जय। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। मोरे राम के कहानी कौआ सन के बानी मा घलो सुनइया ला नीक लागे रे। मोरे राम के कहानी कौआ सन के बानी मा घलो सुनइया ला नीक लागे रे। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। कतको पापी तर गे राम नाम के परताप ले, अहिल्या कस पथरा घलो मुक्ति पागे श्राप ले। कतको पापी तर गे राम नाम के परताप ले, अहिल्या कस पथरा घलो मुक्ति पागे श्राप ले। राम कथा के महिमा भारी, सुन लो संगी नर अउ नारी। राम कथा के महिमा भारी, सुन लो संगी नर अउ नारी। मड़िया कस पाग लागे रे, मड़िया कस पाग लागे रे। पावन लागे मन ला भागे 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 संगी। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। हर पिंजरा के मैना, हरि गुण गाले तैना, हर पिंजरा के मैना, हरि गुण गाले तैना, नहीं आवे जिनगी रे दोबारा, ए दोबारा हरि के गुण गा, हरे मोर मैना, मोर मैना, प्रभु के गुण गा, हरे मोर मैना। हर साथ हे, दाई ददा भाई बहिनी चरदिनिया साथ हे। का हे भरोसा संगी पानी भर ठात हे, दाई ददा भाई बहिनी चरदिनिया साथ हे। थोरिक ते गुन ले मन मा, का राखे हे तन मा, थोरिक ते गुन ले मन मा, का राखे हे तन मा, हावे एक राम मोर सहारा, ए सहारा हरि के गुन गा, अरे मोर मैना, मोर मैना प्रभु के गुन गा, अरे मोर मैना, अरे मोर मैना, अरे मोर मैना, अरे मोर मैना। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। सर्वप्रथम हम आप सब मंथरा के बारे में जान लन, ये मंथरा रिहिस कोन? राजा दशरथ के जेन सबसे प्रिय रानी रिहिस कैकेयी, मंथरा ओकर संग आय रिहिस हे। अउ मंथरा के संदर्भ में कहे गे हे कि मंथरा कुबरी रिहिस। कनवा, खोरवा अउ कुबरा, ये तीन ठन काल के तीन झन मनखे। कुबरा त्रेता में अतरंग करिस मंथरा ह, कनवा ह सतयुग में अतलंग करिस, अउ खोरवा ह द्वापर में अतलंग करे। शकुनी ह। कनवा, खोरवा अउ कुबरा, ये तीन ठन। कहे गे, काने खोरे सदा उपाई, छानी में चढ़ के बंदूक चलाई। अब ये बताओ, अतका झन बहिनी मन बइठे हो, विशेषकर अब सबो अपन मइके चले आए हो, समझ जाव, इहाँ के बेटी मन होही त अलग बात हे। पहिली राजा मन ह हाथी, घोड़ा, सोन, चांदी, मणि, माणिक के संग नौकर चाकर ला, का कथे, अपन दहेज में दे दें, दान में दे दें सेवा करे बर। काबर जरखरीद गुलाम रहय पहिली उंकर। तो मंथरा हा केकई संग दहेज में आय रिहिस हे। अब बहिनी हो, एक बात बताहूँ, केकई बहुत रूपसी, बहुत सुंदर कन्या रिहिस हे। ओकर राजा दशरथ मोहित हो गे ना ओकर ऊपर। केकई प्रदेश, केकई आज कश्मीर हरे वो प्रदेश, ओकर मइके। अउ गे हें तेमन बताथे, आज भी उहाँ के बहिनी बेटी मन गजब सुंदर होथे, काबर उहाँ के तापमान न कहूँ बहुत अधिक हे, न बहुत अधिक कम हे। अउ सेब सबसे ज्यादा उहें उगाए जाथे। तो दाई हो, ये बताओ, जइसे बरतिया आथे, जो राग जाए रथे, अब भाई बरतिया ल का चाही? भाई समधी ल समधी मिलथे, लड़का ल लड़की मिलथे, लड़की ल लड़का मिलथे, बरतिया ल काय मिलथे? बरतिया ल का चाही? भोजन चाहे बरात, पौवा कहात बाद। पौवा दे दे तान तो बरात लहुट जथे, झगरा मता देथे नागिन डांस के चक्कर में। हो। तो बरतिया ल त खाना चाहिए भाई, काबर वो साल कोनो काल के तुम्हर गांव नवा गांव में आहे बरात, कहाँ ला आहे, कहाँ ले, बोलो कौन सा रोज आना है? तोर समधी रोज आही, तोर दमांद रोज आही, तो तोर बेटी ही रोज आही, समय समय में आते रही। वो बरात ल त एक घाव आना है, तो भोजन चाहे बरात। तो बरतिया ल खाए पिए से लेना देना रथे, अउ मस्त खा पी डरिन, तहन कोनो करा अपन ढलंग दिस, तो ये साखोचार अउ कन्यादान ल करवात रह घर वाला। अब बिदाई के बेरा हो गे, सब सामान दहेज के जो भी भेंट के बाप अपन शक्ति मुताबिक दे हे, वो जोरा गे। तब पहिली ले बरतिया वो मोटर में चढ़ के आए रथे, उपराहा हो जाथे सामान ह, त कोनो टीवी ऊपर बइठ देथे, कोनो गोदरेज ऊपर बइठ दिस, कोनो कूलर ऊपर, खाए पिए मस्त हे, थके हे गा। घर कइसनो करके लद्दाख जाना हे, छूटही तो कोन लेगही, कामे जाही वो, कतेक दूरिहा ले आहे, कतेक दूरिहा ले। तब मैं पूछथों बहिनी हो, कोनो बेटी अइसने बिदा होइस अउ मान लो ओकर गोदरेज के कांच फूट गे बरतिया मन के मारे, उल्टा सीधा सुत दिन त, तो बेटी काय कही अपन बाप ला, "ए गा, ते गोदरेज दे हा, तेकर कांच फूटा हे, फूटा लाने से कि मोर सास ठोसरा मांगत हे, दूसरा लान के दे देबे। ते तोर कूलर भेजे, ते चेपटा गे हे, लाग बदली कर देबे भाई, हमर सास ह हमला बार बार कहाथे चेपटा कूलर ला लाने हस कहिके।" ठीक हे, जब एक झन बेटी एक ठन कूलर चेपटा ला नी महसूस कर सके, एक ठन फूटहा कांच के गोदरेज ला नी महसूस कर सके, त अतेक सुंदर बेटी कुबरी ल कइसे लानिस संग में, तेला बताओ। अउ कोन कोन एकर बइठे होते बेटी बहिनी मन, कोनो कुबरी रही, कोनो कनवा रही, खोरवा रही, तेकर संग रेंगना पसंद करहू, अपन संगवारी बनाना पसंद करहू। केकई कइसे कुबरी संग आगे? सवाल लगत हे कि नहीं पूछे के लिए? विचारे के बात हे सब चीज हे। राम कथा सिर्फ सुन के चल दे तो कोई मतलब नहीं हे, गुने के हे, सुने के बाद कि अइसे होइस काबर। कोनो बेटी नहीं चाहे कि ओकर सन कनवा, खोरवा अउ कुबरा ह रेंगे। अच्छा, पहली ये बात तो होगे, कोनो कनवा हे, खोरवा हे, तेमा ओकर गलती का हे? अच्छा, कहीं हंडिया चेपटा हे दीदी हो, जइसे तुमन हंडिया ले लगे हो, हंडिया चेपटा हे, हंडिया चेपटा होगे, हंडिया चेपटा हे, तेमा हंडिया के गलती हे, कुम्हार के गलती हे? हंडिया यदि चेपटा बन गे, तो गलती हंडिया के धुन कुम्हार के? वो गलती तो कुम्हार के, हंडिया काय करही हो? तो कोनो कुबरा होगे, कोनो कनवा होगे, कोनो खोरवा होगे, तो गलती ओकर हे भगवान के? भगवान के गलती हे, तो ओला काबर तुमन चिढ़ाथो फेर? कोनो रेंगत हे, ओ दे रे कुबरा जात हे रे, ओ दे रे खोरवा रेंगत हे रे, ओ दे रे कंडील जात, चश्मा पहिने हे तेला कंडील कहाथो। ध्यान रखना इस प्रसंग को सुनने के बाद, रामचरित मानस में ये जो मंथरा है ना, ये अइसे पात्र हे, आगे कथा म आही, जे अयोध्या के राजा दशरथ मर गे, फेर ओकर फांदा ल नहीं काटे सकिस। ये जतका भगवान जेन गलती कर रहे थे, वइसने जनक के सभा चलत रहिस हे, अउ का कथे, अष्टावक्र गिस, अष्टावक्र के शरीर आठ जगह से टेढ़ा रहिस हे, तो सब झन हाँसे लग गे, सब झन हाँसे लग गे। तब अष्टावक्र किहिस, तुमन ला अकल वाला मनखे चाहिए कि तुमन चमार हो? किहिस, जे मोर चमड़ी ल देखत हो। वास्तव में शरीर के टेढ़ापन कोई माने नहीं, मगर दिमाग यदि टेढ़ा है तो ये बहुत कठिन बात है। तो रामचरित मानस में द्वापर में केहेंव मैं शकुनी ला, ओती त्रेता में मंथरा है, सब झन चिढ़ाथे यार। आज के बाद से इस बात को नोट कर लें आप लोग, भगवान ने जिसको कुछ आधा अधूरा इस संसार में भेजा है, उसकी कभी खिल्ली मत उड़ाएं। और जे दिन वो औकात में आ जाही, ते दिन बस्ती नहीं बांचे। दशरथ के प्राण चल दिस, राम, लक्ष्मण, सीता, 14 वर्ष वनवास चल दिस। काकर सेती? ये मंथरा के सेती। सबर दिन एला चिचियाए, भरत चिढ़ाए, शत्रुघ्न चिढ़ाए, अयोध्या के मन चिढ़ाए, दे कुबरी जात रे, ओकर अंतस में आगी जलत रहिस, रा रे कहे, भगवान के त कहे नहीं बिगाड़ सकों, भगवान मोला कुबरा करे, हाँ, त भगवान तोर संग नहीं सकूं, नहीं सकूं, तोर पेट के पीला संग सकूं। इसलिए जिनके साथ भगवान ने कृपणता की है, कोनो ल कनवा बना दिस, तो कोनो ल खोरवा बना दिस, तो कोनो ल लंगड़ा बना दिस, तो कोनो ल बिनाखी कर दिस, कभी नहीं चिढ़ाना। इनका विद्वेष बहुत भयंकर होता है। तो ये मंथरा रहिस हे। अब मंथरा सबसे, ये शरीर से टेंड़गा रहिस जरूर, मगर दिमाग से भी बहुत टेढ़ा रहिस हे। शरीर के टेंड़गा दिख जथे कि वो टेंड़गा, वो कुबरा जात के, जे अक्कल से कुबरा है ना, ओला नहीं चिन्हे सकत हे। जे समय ओकर कुबड़पन दिखही, तब समझ में आही। नाम मंथरा। राजा दशरथ वचन दे रहिस हे अपन ससुर ला। काय वचन दे रहिस हे? ओकर सुंदरता में मोहित हो गे, मैं किहिस तोर बेटी चाहिए मोला। तो किहिस देख मैं बेटी ल मोर दूहूं, मगर तोर पहिली के राजा मन के परंपरा रहिस हे कि बड़े बेटा ला, आज भी जेठासी देथे गा बड़े बेटा ला, अइसे परंपरा नहीं वाली बात नहीं है। 5 काठा के धनहा ल दिही, बाकी बड़े बेटा ल 5 काठा उपराहा बांटा होही त दिहीच। तो कैकेयी के बाप ह राजा दशरथ करा ले वचन ले रहिस हे, राजा यदि तोर पुत्र होगे, वैसे तब राजा दशरथ अंदेशत नहीं रहिस हे, कौशल्या सियान होगे रहिस हे, ओकर से कोई उम्मीद नहीं रहिस हे, तो मोर बेटी जेन मंझली रानी हे, तेकर बेटा ल राज तिलक करबे, तब मोर बेटी ल दूहूं। राजा दशरथ जबान दे रहिस हे कि हव, एकरे बेटा ल मैं राज तिलक दूहूं, मोर परंपरा के निर्वाह नहीं करों। अब वो बात के सुरक्षा बर, वैसे तो कहे जाथे कि मंथरा ह कैकेयी ला पहली राजा रानी मन ह, देख, आज भी, आज कहाँ स्वतंत्रता हे गा अतका, तो अपन धाय माय ओला पोसे रहिस हे, ओला दूध पियाए रहिस कथे मंथरा ह, तेकरे सेती ओकर मया में ओला ओकर संग में भेजे हे कथे। तो तुलसीदास जी कहिस कि नाम मंथरा, मंथरा नाम के जो दासी रहिस हे, वो ह कैकेयी के संग अयोध्या में आए हे। अउ कइसन ढंग के होत हे, का समाचार हे, आगे संगीत अंतराल के बाद हम आप सब सुने के प्रयास करें। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। जय। हो। गुने ल होगे राम, ए दुनिया मा के गुने ल होगे राम, ए दुनिया मा के। हरि भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पा। प्रभु भजन नइ गाए, ओमे मानुष तन ल पा। गुने ल होगे राम, ओ, ओ, आ, ओ, कभू नइ जाने हरि के भजन ला, भोग विलास म लगा दे तन ला। कभू नइ जाने हरि के भजन ला, भोग विलास म लगा दे तन ला। का करी डारे, का करी बुध माया के, आमा कभू न बइठे सत्संग म जाके। का करी डारे, का करी बुध माया के, आमा कभू न बइठे सत्संग म जाके। ओ, कइसे होही चोला के उद्धार? गुने ल होगे राम, ए दुनिया मा के, गुने ल होगे राम, ए दुनिया मा के। हरि भजन नइ गाए, ओमे मानुष तन ल पाके। प्रभु भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पाके। गुने ल होगे राम, ओ, ओ, आ, सुने हवं कतको पापी तारे, सीधे अजामिल गणिका ला उबारे। सुने हवं कतको पापी तारे, सीधे अजामिल गणिका ला उबारे। शरण म हों दयालु तोला जान के, रामा तार लेबे मोला अपन मान के। शरण म हों दयालु तोला जान के, रामा तार लेबे मोला अपन मान के। हो रे हो, पापी सेन बंधु तोर दुआर हे। गुने ल होगे राम, ए दुनिया मा के, गुने ल होगे राम, ए दुनिया मा के। हरि भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पाके। प्रभु भजन नइ जाने, ओमे मानुष तन ल पाके। गुने ल होगे राम, ओ, ओ, आ, प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय। तुलसीदास जी लिखिस नाम मंथरा। राम के नाम में जोन विशिष्टता हे कि र माने ईश्वर, म माने जीव। ईश्वर आगू आगू, राम आगू आगू, पाछू पाछू जीव, लक्ष्मण जी महाराज। मगर मंथरा के नाम में म आघू में, जीव आघू। मंथरा चाहथे काय कि भरत ला राजगद्दी हो अउ र पीछू, ईश्वर पीछे रहे। तो तुलसी लिखिस नाम मंथरा मंदमती। रामचरित मानस में, रामचरित मानस आध्यात्मिक संदर्भ में यदि विचार करे जाए, जइसे काम, क्रोध अउ लोभ ये मन के विकार हे, वात, पित्त अउ कफ ये शरीर के विकार हे। वात, कोनो डॉक्टर कर जाहू, बुखार धरे तो तोर पित्त चढ़ गे, खांसी आथे माने तोर कफ बढ़ गे। तो ये वात, पित्त अउ कफ ल तीनों ल संतुलित रखना पड़थे शरीर में, तब शरीर स्वस्थ रथे। अउ काम, क्रोध अउ लोभ, ये तीनों चीज ला स्वस्थ रखना, बैलेंस रखना पड़थे, संतुलित रखना पड़थे, तब मन स्वस्थ रथे। मंथरा कोन हे किहिस? मंथरा लोभ हे। कैकेयी कोन हे? ज्ञान शक्तिश्च कौसल्या, सुमित्रा उपासनात्मिका, क्रिया शक्तिश्च कैकेयी, भेदो दशरथो नृपः। ज्ञान के शक्ति कौशल्या माता हरे, सुमित्रा उपासना हरे, अउ कैकेयी क्रिया शक्ति हे। आ देखो, आप सब, हम काम करथन, तेला क्रिया शक्ति बोले जाथे। दिन भर काम करबे, ओकर पाछू में कुछु चाहबे कि नहीं चाहबे? अभी धान लुए बर जात हो, दिन भर 8 घंटा लुए हो धान, तो ओकर बदला में आपके मन में कुछ है कि नहीं? बिल्कुल है कि 100 रुपया के, 150 के, 200 जैसे रोजी चलत हे, मोला मिलही। माने क्रिया के पाछू में लोभ के रहना बिल्कुल सही बात है। लोभ ह क्रिया के पाछू में रथे, कोनो काम करबे तेकर पाछू में दू पैसा मिलही के लालच रथे। मगर रामचरित मानस में तुलसीदास जी ये दोहा ल लिखे हे, ये सोरठा ल लिखे हे, ये दोहा ला, एला सोरठा होना रिहिस कथे तुलसीदास जी। किंकर महाराज बोले, कैसे? क्रिया पहली, क्रिया पहली, लोभ बाद में। कैकेयी पहली, मंथरा ओकर पाछू पाछू, दासी, दासू थोड़े आगू आगू रेंगही भाई, रानी ला आगू आगू रेंगना है। मगर ये देखो, एमे नाम मंथरा मंदमती, चेरी कैकेयी केरी, कैकेयी ल पाछू कर दे हे, मंथरा ल आगू कर दे हे, जबकि उस दोहा ल सोरठा लिख देना रहिसे, चेरी कैकेयी केरी, नाम मंथरा मंदमती, गई गिरा मति फेरी, अजस पेटारी ताहि कर, तभो बन जा रहितिस तुलसीदास जी महाराज। हालांकि रामचरित मानस में दूसर सोपान, जासु नेम व्रत जाहि न बना भरत, हर 13वां दोहा ह सोरठा है, एकर वो क्रम भंग हो जा रहितिस जरूर। मगर सज्जनों, क्रिया के पीछे में लोभ रहे, कहीं काम करबे अउ दू पैसा मिले, ये सोचना अच्छा बात है, मगर लोभ ला ही सामने रख के क्रिया करना, ये गलत बात है। मगर जीवन में काम बात कफ लोभ अपारा किहिस। काम, क्रोध अउ लोभ के हमें काम, आदमी कतका देर तक काम में रत रह सकथे? एक नियत समय तक, चाहे वो कामना शरीर के हो, चाहे कोनो प्रकार के धन लिप्सा हो। क्रोध, कतका जुआन ले आदमी गुस्सा रह सकथे? अरे, 1 घंटा, 2 घंटा, आज के गुस्सा काली तक रही, पउर साल के गुस्सा आज ले थोड़े रही। मगर लोभ कभी नियंत्रित नहीं करे जा सके। तुलसी किहिस लोभ अपारा, ओकर कोई सीमा नहीं है। जो 10, 20, 50 मिले, सत होय हजार न लाख लगेगी। लोभ ला कभी मिटाए नहीं जा सके। लोभ ला, एक चर्चा आथे कि एक बड़ा लोभी आदमी रहिस, भगवान ओला सब कुछ दे रहिस, धन संपदा सब कुछ, मगर अतका लोभ रहिस हे, वो कोनो प्रकार के दान पुण्य करे नहीं। देखो, धन ला शुद्ध करना है, दान करो, मन ला शुद्ध करना है तो कथा सुनो, शरीर ला शुद्ध करना है तो स्नान करो। तन मन धन यदि तीनों के शुद्धि के तरीका है, यदि कोनो तीर्थ में जात हो आप तो वहाँ स्नान करो, मन तन शुद्ध होही, कथा सुनो, मन शुद्ध होही, दान करो तो का कथे, धन शुद्ध होही। अउ कोनो तीर्थ मन में आप देखथो कतेक सब दान लेवइया, कतको गरीब आदमी मन, मांगने जांचने वाला मन, अरे अउ ते अउ पंडा मन ह लाइन लगाए रथे। ये ते का कथे, जगन्नाथ चल दे, पंडा मन के मारे ठिकाना नहीं। एक झन गे रहा जगन्नाथ उसने। एक तो भाई, कोनो भी तीर्थ जाए बर तीन चीज चाहिए महतारी हो। सबसे पहली तोर करा पैसा होना चाहिए, दूसर चीज तोर शरीर सही होना चाहिए, तीसर चीज तोर मन होना चाहिए जाए के। जे दिन में जवान रहे, ते दिन में घर में पैसा नहीं रिहिसे, अब आँखी कान दिखत नहीं बरोबर, हाथ गोड़ झूलत हे। अब कोनो तीर्थ जाए, आधा बीच में गे रहे, पूरे में आँखी कान मूंद दे, तहान हो गे लेगइया के। तो शरीर नहीं है, पैसा हो गे, लइका मन कमात हे, पैसा तो हो गे, फिर शरीर साथ नहीं देथे। अब शरीरो है अउ पैसा घलो है, तो छोड़ ना, मन चंगा तो नवा गाँव गंगा कहाथे, कहाँ का करे बर जाबे तीर्थ में, काबर? उहाँ तो लूटपाट मचे हे। अइसने लाइन में लगे रहा है, जगन्नाथ जाए रहा है एक झन, पंडा आगे पाछू डहार ले, 3 घंटा बाद वो दर्शन मिलतिस तोला, अतेक लंबा लाइन रहिस हे, ओकर धोती ल धरिस, 150 दे, मैं अंदर से दर्शन करा दूँ कि तीरे ओकर धोती ल। मोला 150 दे, मैं भीतरी तोला अंदर करा दूँ। अब कहाँ कहाँ 150-150 देतिस, अउ के के झन बर 150-150 देतिस वो? कोनो काल के व्यवस्था करके गे रहा है, उसने कहे के मारे हक खा गे, ए दारी पंडा आइस तहान अपने पंडा के धोती ल धर डरिस। अउ पंडा ल किहिस, ते मोला 50 दे, मैं बिन दर्शन करे चल दूँ, या हक खा गे। लोभ के कोई सीमा नहीं है। तो अतेक लोभी रहा है वो, ये मंथरा लोभ की प्रवृत्ति है, हमर लोभ है जीवन के है। अउ ये लोभ ह अतेक अनिष्ट करिस अयोध्या में। तो अतेक लोभी रहा है, तो गांव ले 10 किलोमीटर इहाँ ले बागबाहरा असन में गंगा बोहात रहा है, उहाँ एक घाव नहीं जाए रहा है वो। ओकर घर के किहिस, एक घाव चल दे। पैदल गिस, रोज कहत रथस वो मोला कहिके, अउ पैदल गिस, अउ जानत हे गंगा में पंडा होही कहिके, तो मरहा घाट में गिस, जेमे मरे आदमी मन नहाथे, तेमे बने घाट में नइ गिस, पंडा झन राहय कहिके। भगवान ओकर कर्तव्य ल देखत हे, कृत्य ल देखत हे, तोला धन दोगानी देंव, घर परिवार देंव, आज तेंह तीर्थ में आके दू पैसा दान नइ करस। भगवान पंडा बन के खड़े हो गे, ओ दे झिम झाम देख के बुड़िस, नहाइस वो। निकलिस त देखथे पंडा खड़े हे। अरे, ते कहाँ के महाराज, अभी त नइ रहे? वो कथे, मैं ई घाट के पंडा हूँ। कभू कभार कोई आ जाथे, 4-6 दिन बर, 8-15 दिन बर मोर खाना पीना के व्यवस्था कर देथे। एक ही 8-15 दिन के खाना के व्यवस्था मैं एक दिन के नइ कर सकों तोर बर। लोभी त राहय, बहुत लालची राहय। वो पंडा किहिस, नहीं, जब आए हस, कुछ तो देना पड़ही तोला। अभी हम अपन पादा काटे बर किहिस, हाँ, लिखथस का तें खाता में, मैं त पैसा धरे नइ हों। अब पंडा बने भगवान किहिस, लिखथों तो लिख दे 11 रुपया के। कोन सा तें मोर तगादा करे बर घर आबे? अइसे कहिके 11 रुपया लिखवा दिस गा। अउ अपन आगे वापस फेर पैदल आके सुते रहिसे, भगवान राहत हुए कइसे करथे कि ओकर पीछे चल दिस। कपाट देवारी तेल खटखटाइस। ओकर घर के ह गौंटनीन उठिस, "काय बबा, तुंहर घर के हे आज, तुंहर घर के हे आज का कथे गंगा गे रिहिसे?" "हाँ, गे रिहिस बबा।" "कुछु कबूले हे का? जा तो।" पूछिस, "ते गंगा रे गे हे, कहीं कबूले हस का?" "हाँ, वो एक झन पंडा ल 11 रुपया दूहूँ केहे हँव, वो आ हे," कथे। अरे बाप रे, भारी लालची पंडा हे, कहात ओला, अउ लालची अपन हे जे 11 रुपया दान नइ दे सके, लोभी हे। तो किहिस, "जा, मोर तबियत खराब हे, उहाँ रेंगत रेंगत अइस गिस, तेकर सेती अइस," कहिके कह दे। अउ अइस सियानिन ह, "अब बबा, ओकर तबियत तो खराब हे, पैदल गिस हे गंगा, पैदल अइस हे भाई।" अब ये भगवान महाराज बने ते भगवान कथे, "अरे, तबियत खराब हे जजमान के, त मैं ओला कइसे छोड़ के चल दूहूँ? मोर दार चाउर के व्यवस्था कर दे, ओकर तबियत के ठीक होत ले इहाँ रहूँ भाई मैं।" अइसे कहिस गा। अउ जाके बताथे, "वो दार चाउर के व्यवस्था करे ल कहात हो, 11 रुपया ल के जनी के टाइम खाही ते, के टाइम के 50 रुपया हो जाही, जा मार के किक कर दे।" अइसे कर। ओकर घरवाली कथे, "कइसे गोठियाथस वो तहूँ ह?" "अरे कहि दे ना, 11 रुपया बची, तोला का लेना देना हे?" अउ बिचारी का करे, अइस पंडा बने भगवान कर कि, "बबा मर गे बबा, इद्दे मर गे।" अब भगवान सोचिस, 11 रुपया बर नाटक करत हे मरे के। तब वहू किहिस, "चल, ते नाटक करत हस, तब महूँ नाटक करहूँ रे।" त किहिस, "दई, ते अकेल्ला आदमी, माईलोगिन, नवा गाँव म काकर काकर घर जाबे, अउ सांझ होत हे, अउ सांझ कुन हिंदू मन ह लाश ला जलाय नहीं, मिही जाके बस्ती वाला सियान मन ला चेता देथों।" अमिट रूप प्रगटे तेहि काला, भगवान कई रूप में प्रगट होके बस्ती भर कहि दिस गा, "चलो फलाना गुजर गे काठिन की।" अब गाँव घर के मन आ गे जल्दी से, अउ लिपवात हे भियां ला, "एला उतारो," कहात हे, त ओकर घरवाली कहात, "दई नी मरे हे बबा हो," कहात। अउ सियान मन कहाय, "का करबे दई, एक न एक दिन सब ला जाना हे, माया मोह हे, चुपे रह," कहाय। चैली म लेगत हे, "नी मरे हे बबा हो।" "अरे ले दाई चुप रह, कोई चुप कराव गा एला," कहाय, ओती कहात हे, "नी मरे हे बबा हो। राम नाम सत हे, सबके गत हे," कहिके लेगे ल धर लिन। अइसने एक झन के काठी ल लेगत रहय, डोकरी के। बिजली खंभा म टकरा गे चैली ह। डोकरी उठ के बइठ गे। 4 साल ले जीत तहन, फेर मरिस तहन चैली के आगू आगू डोकरा रेंगत रहय, बिजली खंभा से बर मत टकराहू। अब बोल, "राम नाम सत्य है, सबके ही गत है," कहिके लेग डरिन श्मशान में। भगवान सोचथे, "11 रुपया के सेती तोर जी चले जाही रे।" गाँव वाला मन ल किहिस, "रहा बबा हो, आँखी झन फूँको अभी। मोर चेला बेटा आएगा, कान में मंतर फूँकहूँ।" हाँ, अउ गिस ओला किहिस, "देख रे, मैं कोन हों तेला, भगवान हरों।" भगवान वो कथे कि आँखी ल उघारिस, त उही पंडा आगू म खड़े हे, फेर आँखी ल मुंद दिस। वो किहिस, "अरे बेईमान, मैं भगवान हों, पंडा बन के आए हों, काय मांगना हे मांग ले अभी वरदान।" वो किहिस, "ददा, मोला कुछ नहीं चाहिए, तोर मोर 11 रुपया के हिसाब हे, तेला कटमट कर दे।" ये मंथरा है, लोभ है, जिसे जीत पाना बहुत मुश्किल है। तो मंदमती की तुलसीदास जी कोनो तुलसी ल पूछिस, "महाराज, ते मंथरा ल कम बुद्धि वाली कथस? अरे एक तनी पूरा अयोध्या राजा दशरथ जइसे सम्राट रहिसे, अब एक तनी मंथरा के चाल चलिस तो राजा दशरथ के जी चल दिस, फेर वो जीते नहीं सकिस, तेला ते मंदमती कथस।" आओ विचार करबो, आखिर तुलसी के दृष्टि का हे मंदमती कहे के। एक ठन संगीत के अंतराल पुनः आप सबके लिए। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। परबुधिया होगे रे संगी, नर तन ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे संगी, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे संगी, नर तन पाके परबुधिया होगे। दुनिया माया के माया म भुलाए रे, हो रे हो। दुनिया माया के माया म भुलाए रे, हरि भजन ला छोड़ के। परबुधिया होगे रे संगी, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे संगी, नर तन पाके परबुधिया होगे। का कर डारे काकर बुध मया के, कभू नइ बइठे सतसंग म जाके। का कर डारे काकर बुध मया के, कभू नइ बइठे सतसंग म जाके, कभू नइ बइठे सतसंग म जाके। बहरूपिया होगे रे संगी, मया म भुला के बहरूपिया होगे। बहरूपिया होगे रे संगी, मया म भुला के बहरूपिया होगे। कभू नइ गाए संगी हरि के भजन ला, भोग विलासे म तैं लगा दिए तन ला। कभू नइ गाए संगी हरि के भजन ला, भोग विलासे म तैं लगा दिए तन ला, भोग विलासे म तैं लगा दिए तन ला। परलोकिया होगे रे भैया, वादा ला भुला के परलोकिया होगे। परलोकिया होगे रे संगी, वादा ला भुला के परलोकिया होगे। दुनिया माया के माया म भुलाए रे, हो रे हो। दुनिया माया के माया म भुलाए रे, हरि भजन ला छोड़ के। परबुधिया होगे रे संगी, माया म भुला के परबुधिया होगे। परबुधिया होगे रे संगी, नर तन पाके परबुधिया होगे। ला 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 ला, नर तन पाके परबुधिया होगे। माया म भुला के परबुधिया होगे। राम मंथरा मंदमती, चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि करी, गई गिरा मति फेरी। लखन सिया रामचंद्र की जय। कुशाग्र बुद्धि के होना गलत बात नहीं। आजकल अइसने अक्कल वाला मन के राजनीति में बहुत बहुत डिमांड हे। जे उल्टा सीधा करे में सक्षम हो, ये पार्टी के ला वो पार्टी में ले आने, एती के ला ओती लेग दे, इहाँ के ला उहाँ कर दे। तो मंथरा मंदमती किहिस तुलसीदास जी, भैया, ये बुद्धि कोई अच्छा बुद्धि नहीं होय, अइसे बुद्धि जे दूसर के बिगाड़ में लगे हे। अक्कल के उपयोग देखव, शरीर में सब अंग हे, मगर सब ले ऊपर ये दिमाग हर हे, विवेक हर हे। भगवान एला सबले ऊपर में काबर राखे होही? भगवान ह एला सबले ऊपर में उच्च स्थान काबर दे हे? हालांकि उच्च स्थान में हे मौजूद, मगर जइसे विप्र, एहे क्षत्रिय, ब्राह्मण, शूद्र, वैश्य, चार वर्ण समाज में बनाए गे हे। गोड़ ला शूद्र कहे गे हे, एला विप्र कहे गे हे, विवेक ला, एला क्षत्रिय किहिस, पेट ला वैश्य किहिस। मगर प्रणाम हम आप सब काकर करथन? सम्मान मिलथे तो शूद्र पैर के ही प्रणाम करे जाथे। तो तुलसीदास जी महाराज किहिन, वो मति, वो बुद्धि व्यर्थ हे, वो मंदमती व्यक्ति हे, जे काकरो बिगाड़ के लिए प्रयास करे। अच्छा, मंथरा ल काय पड़े रहिस, तेम बिगाड़ करिस? तुलसीदास जी महाराज किहिस, भैया, भगवान के जन्म काबर होइस? विप्र धेनु सुर संत लीन मनुज अवतार। मैं आप ला पूछंव, जब भगवान ला प्रार्थना करिन, कोन? सुरमुनि गंधर्वा मिलकरि सर्वा गे विरंचि के लोका। जतका झन देवता हें, गऊ हे, ब्राह्मण हे, पृथ्वी हे, ये मन सब मिल के भगवान ला प्रार्थना। अच्छा, मिल के प्रार्थना करे में का पावर हे गा? एकरा सब झन मिल के आयोजन करे हो, तेकर का अर्थ हे? संगठन में जो भी काम करे जाथे, देखो, अभी हड़ताल करे ही ना, किसान मन हड़ताल करत हे, अभी वन भूमि पट्टाधारी मन ह हमर धान ला नी ले होथे कहिके, एक झन नी बइठे हे मन। जतका संगठन हे, पूरा संगठन ला जोर के बइठे हे। त एक झन के बात ला सुने त मत सुने, मगर 50 झन के बात ला जरूर सुनथे, चाहे वो सरकार होय, भगवान होय। ओकरे सेती संगठन में शक्ति हे कहे गे। अभी मिल के अतका झन बस्ती भर के मिल के भगवान ला जइसने प्रार्थना करहू, भगवान ला प्रार्थना ला सुने ल पड़ही। तो सब झन मिल के प्रार्थना करिन, ब्रह्मा कर गिन, तो भगवान पूछिन, "अरे कहाँ रथे रे भगवान?" कोनो किहिस स्वर्ग में रथे, तो स्वर्ग ल कोनो देखे नहीं। जीते जिए स्वर्ग जाए नहीं जा सके, अउ मरे के बाद जाथे ते बताए नहीं स्वर्ग कति कर हे तेला। कि कोनो बताए हे, स्वर्गीय लिखथन, हमर सियान मन गुजर जथे त आके बताथे कि फोन करे रथे, मैं सरग में हूँ कहिके, मगर लिख देथन स्वर्गीय, न का? तो स्वर्ग में कहाँ हे ये नहीं? भगवान कथे, विष्णु भगवान पताल लोक में रथे, मगर पताल लोक के भगवान निद्रालीन हे, सोए हुए हैं भगवान। निद्रा अवस्था में ओला कोन जगाही? अउ ते वहू शेष सैया ऊपर सुते हे। कोनो पताल में चली दे, अउ 1000 फन हे, अउ एको ठन फोंकी कर दी, त हमन इसने हो जाबो। तब भगवान शंकर कर गिन ए मन ह। कइसे महाराज, भगवान कहाँ रथे? भगवान शंकर कथे, भगवान सब जगह हे, हरि व्यापक सर्वत्र समान। ध्यान दो, भगवान काय किहिस शंकर ह, भगवान सब जगह रथे। त एक झन किहिस, जब भगवान सब जगह रथे, तो मंदिर बनाए के जरूरत का हे जी? अउ भगवान सब जगह कइसे रथे? बोले, समान रूप में रथे। समाना, अइसे नहीं कि मंदिर में ज्यादा होही तो बियारा में कम होही, खेत में ज्यादा, का कथे, खेत में कम होही, बखरी में कम होही, सब जगह एक बराबर हे। वइसने एक झन के साइकिल पंचर हो गे। एक झन आदमी ल पूछिस, "नवागांव में हवा कहाँ मिलही?" त वो किहिस, "हवा कहाँ मिलही? अरे, हवा में खड़े हस ते, तोर भीतर में हवा हे।" अउ हवा ल पूछत हस, गलत नहीं बोलत हे वो। ओला साइकिल के टायर में भरे बर हवा चाहिए, अउ ये हवा के ज्ञान देत हे। ओला हवा चाहिए साइकिल में भरे बर। अब ये कहाथे तोर भीतरी में हवा हे, सही बात हे, हवा भीतर में, सांस लेथन त चलत हे गा। मगर ये ज्ञान से ओकर साइकिल के पंचर ठीक नहीं होय, साइकिल में हवा नहीं भराय, तब ओला पंप मिलही तब बनही। तो भगवान कहाँ हे? यत्र तत्र सर्वत्र भगवान हे, त दिखे मिले तब। त ओकर दई ददा रही त मिलही दिखही गा। त ओकर दई ददा कोन हे? किहिस कि प्रेम ते प्रगट होही मैं जाना, प्रेम से प्रगट होथे। जब भगवान सब जगह हे, जब हवा सब जगह हे, त पंखा काबर लगात हो? भगवान सब जगह हे, त मंदिर कार बनात हो? गर्मी घनी पंखा लगात हो, जब हवा सब जगह हे, का जरूरत हे पंखा लगाए के? मगर पंखा बताथे हवा हे कहिके, उसने मंदिर बताथे भगवान हे कहिके। तब शंकर भगवान किहिस, इही कर प्रार्थना करो, इही कर हो जाही। उही कर प्रार्थना करे शुरू करिन, भगवान प्रगट हो। किहिस, काय समस्या हे? महाराज, हमन बहुत, बहुत मुश्किल में हन, राक्षस मन हमन ला तकलीफ देत हे। तब किहिस, राहव कहे, तुम्हरी लागि धरिहौं नर बेसा। मैं आप सब ला पूछथों, ओतकी जुवार एक ठन चक्र ला भगवान के सिर्फ लव निमेष परमाणु जुग बलस कलप सरचंड कहे गे हे। भजते मन तेहि राम को काल जासु को दंड। उही कर लेकन अपन भौंह टेड़गा करतिस ते रावण वावन जतका राक्षस हे तेमन खतम हो जातिस। जा मैं चक्र ल ढीलत हों, सब राक्षस मन सिरा जाही कहिके, अइसे काबर नइ किहिस गा? दुनिया भर के प्रक्रिया लंबा करिस, मैं लइका को मनखे के रूप में धरम धरहूं, काबर मनखे के रूप में धरम धरिस भगवान? ये लीला ल संपादित करे बर, ताकि आदमी कहे झन सके कि अरे, ओ तो भगवान रिहिस गा। कदाचित नहीं, कोनो कर ईश्वरीय रूप देखाय हे भगवान करा। नानचुन नंदिया ला गंगा ल पार नहीं करे सके, जइसे मइनसे मन पार होथे वइसे डोंगा म चढ़ के गे। तो उपदेश देना सहज हे, उपदेश ला ग्रहण करना बहुत मुश्किल हे। हाँ, बोलना सहज हे, मगर ओला सुन के ओला ग्रहण करना मुश्किल हे। एक उपदेशक अइसने जात रथे, एक झन सिगरेट पियत दिख जथे ओला। सिगरेट पियइया ल किहिस, तुम सिगरेट पीते हो, स्वास्थ्य के लिए हानिकारक है, दमा हो जाएगा तुमको, फेफड़े में तो कब, तुम्हारा फेफड़ा खराब हो जाएगा। कितने साल से सिगरेट पी रहे हो? वो पीतेच हे ना, ये गोठियात हे, 20 साल से पियत होबे कम से कम। एक दिन में कतका पीथस? मान लो एक दिन में 30 रुपया के पियत होबे, तो महीना में कतका होगे? 1000 के सिगरेट होगे। 12 महीना में 12,000 के सिगरेट होगे। अब यदि मान लो 20 साल ले ते सिगरेट पियत होबे, तो साल में 12,000 ल 20, राउंड फिगर में 10,000 भी ले ले, तो एक साल में 10,000 के सिगरेट, तो 20 साल में कम से कम 2 लाख के सिगरेट तो ते पी डरत होबे। अब यदि ये सिगरेट ल नहीं पीते, तो देख, अतका बड़ घर हे ना, अइसने घर रहतिस तोर, अइसे ओला अक्कल देथे, सिखोथे। सिगरेट पियइया पीतेच हे। ओकर बाद जब ये चुप होगे, तब किहिस, अउ कुछ बाँचे? अउ का, पूरा हिसाब किताब तोला बता देंव मैं सिगरेट पिए के नुकसान ला। तब वो सिगरेट पियइया किहिस, ते सिगरेट पीथस? अरे मैं नहीं पियों, तब तोला अक्कल देत हों किहिस, त तोर इसने इसने दू ठन बिल्डिंग होही। ते सिगरेट नहीं पियस त इसने तोर 2 लाख के बिल्डिंग होही। वो कथे, मोर तो नहीं हे। वो सिगरेट पियत रहिस, कथे, मैं पीथों, इसने इसने मोर कर दू ठन बिल्डिंग हे, चल अपन रास्ता नाप। त अइसे त घलो हे। त अकल कोन ल देबे? त कोनो पूछिस, मंथरा चल काबर, का कथे, मंथरा ऊपर काबर बिराजिस माता सरस्वती हे गा? दशरथे ऊपर नहीं बिराज ले रहतिस, केकई ऊपर नहीं बिराजे रहतिस? मंथरा बिचारी ल काबर नाव टिप्पा बदनामी करिस होही? अजस पेटारी ताहि करी गिरा गई मति फेरी। आखिर ओकरे मति ल काबर फेरिस होही? आव, रामचरित मानस में मानस रोग प्रकरण में बीमारी के आक्रमण करे के एक ठन पद्धति हे। अभी जइसे कोरोना चलत हे, तो 60 साल से ऊपर जेन आदमी हे, तेला बहुत संकट हे। जे बहुत छोटे लइका हे अभी, तेला ओकर बारे में बहुत संकट हे। जे कोनो प्रकार के बीमारी से ग्रस्त हे, बीपी हे, शुगर हे, ये मन ल ज्यादा संवेदनशील हे। तो बीमारी कोनो ल कब आथे? जब ओमे कहीं कमजोरी रथे। मंथरा के मन में ये कमजोरी पहिली के रहिसे। कोन सा कमजोरी हे? आव, काम बात कफ लोभ अकारा, अपारा क्रोध पित्त नित छाती जारा, प्रीत करे जो तीनों भाई, उपजे सन्निपात दुखदाई, अहंकार अति दुमट दुखद डमरुआ। तो तृष्णा उदर बुद्धि अति भारी किहिस। अउ ये मंथरा ल किहिस कि ये मंथरा ला कोढ़ हे किहिस। मंथरा ला, अब खजरी ला जानत हो सब झन। ममता दाद कंदु ईर्षा ए किहिस। तो मंथरा ला टीबी के रोग हे। मंथरा टीबी रोग से ग्रसित हे। टीबी के रोग का हे? फेफड़ा खराब होथे टीबी में। अउ ओकर बाद कुष्ठ, दुष्टता, मन कुटलई। मंथरा देखिस, देख मंथरा नगर बनावा। मंथरा इसने जावत रहिस हे, देखिस सब झन तोरन पताका लगत हे। अभी तुम्हरे गांव में दिन भर में पंडाल लगाए हो, कोनो आतिस पूछतिस का होवइया हे गा, रामायण होवइया हे। अब वो आदमी कोनो ये सोचे कि इंकर रामायण कइसे गड़बड़ हो जाए। इंकर रामायण, वो मंथरा जब सुनिस कि मंथरा, ये राजा, अयोध्या वाला मन नगर ला सजात हे, तो राम तिलक सुनि भाव उर दाहू, ओकर छाती झरझरा गे। ये पहली बीमारी हे। काकरो सुख ला देख के यदि तोला जलन होथे, तो तोला मन की टीबी हो गे हे। अतका जान लेते हैं। अउ ये बात होथेच गा, सहज रूप में होथे। एक काली आइस नवागांव में, हाईवे में प्लाट ले डरिस, दू ठन बोर हो गे एकर, हार्वेस्टर लेवइया हे कि सुने हन, हम इहाँ खुंटकट्टा बइठे हन, हमर कर काहीं नहीं। परोसी के उन्नति ल देख के तकलीफ होथे। ये मनखे के सबले बड़े बीमारी हे। अपन धन, अपन अक्कल अउ दूसरा के पइसा सबले ज्यादा नजर आथे। हाँ, तोर करा कतको दे रही भगवान, तोला ओमे संतोष नहीं रहा। तो ये टीबी रोग हे, मान के चलो, ये मन के टीबी हे। यदि काकरो उन्नति ल देख के छाती झरझरा जाथे, अउ ये प्रवृत्ति हे भैया मनखे के, ये प्रवृत्ति ल पार पाना बहुत मुश्किल हे। हमला दूसर के सुख में दुखी होथे, अपन दुख में मनखे दुखी नहीं हे, दूसर के सुख में दुखी हे। एक आदमी रहा हे, उसने दूसर तपस्या करिस हो, ब्रह्मा जानत हे मनखे के स्वभाव का हे तेला। तो किहिस, "अरे मनखे, ते तो दूसर के उन्नति ल देखे नहीं सकस।" तो तपस्या करिस, तो प्रसन्न होइस, तो पूछिस, "काय मांगत हस ते हा?" ओ किहिस, "महाराज, मैं जइसने कहंव तइसने हो जाए।" ब्रह्मा जी जानत रहिस मनखे के स्वभाव ला, ये दूसर के सुख ला देखे नहीं सके। ठीक हे, ते हा जइसने मांगबे तइसने हो जाही, मगर तोर परोसी के डबल हो जाही। अब ओला ओतका जुआन समझ में नहीं आइस, कइसे कहाथे कहिके। घर आ गे, मांगिस हे, "महाराज, अतका दिन ले नवा गांव हों, नानचुन झोपड़ी हे, अब बड़े जान पचमहला बन जाए।" पांच मंजिल के महल बन गे गा, ओकर परोसी के दू ठन पांच मंजिल के महल बन गे। अब ये घर में सोचे, पर तपस्या मैं करेंव, मोर एक ठन महल, ओकर दू ठन। फेर तपस्या करिस, ब्रह्मा फेर खुश हो गे, बोलिस, "काय मांगत हस ए दारी?" ओ किहिस, "हमर घर के मुहाटी में कुआं खोन दे, मेन दरवाजा के आघू में।" ओ किहिस, "अरे बखरी में कुआं खोनवाथे रे, ते कइसे मुहाटी के आघू में खोनवात हस?" ते किहिस, "मोर मुहाटी में एक ठन खोनबे, त परोसी के में दू ठन खोनबे। मैं देख ताक के रेंग के बच जाहूं, ओ झपाहीच एक न एक ठन में।" ओतको मोला संतोष नहीं होइस। फेर कुछ दिन बाद तपस्या करिस, ब्रह्मा खुश होइस, "काय मांगत हस?" कि तब महाराज मोर एक ठन आँखी ल कोचक दे कि। तब ब्रह्मा कथे, "अरे दुनिया के मन हा अंधरा रथे त आँखी मांगे बर तपस्या करथे, ते आँखी वाला अपन आँखी ल कोचकवाए बर तपस्या करत हस।" तब ओ किहिस, "महाराज मोर ला एक ठन ला कोचकबे, ओकर तो दूनों पोचवा हो जाही।" ये मनसे के स्वभाव हे। कुष्ठ दुष्टता मन कुचलई, राम के राज तिलक दे कि राम तिलक सुन भाव उरदाहू। दूसर के सुख ल देख के यदि तोर छाती झरझरात हे, तोला मन के टीबी हे। अउ यदि मंथरा सही यदि ये कइसे में बिगड़ जाए, होई अकाज कवन विधि राती। मंथरा सोचत हे, हे भगवान, ये राम ल राज तिलक होही कहाथे, कइसे में बिल्होर दों? यदि अइसे कहीं मन होथे, फलाना बोर कोड़वाहूं कि कहाथे, कइसन ढंग के ओकर गाड़ी आए तहन सटक जाए, मत हो सके बोर, कोनो अइसे सोचत हे, त तोला टीबी त हे, टीबी के संग संग तोला कुष्ठ घलो हे। अउ कुष्ठ अछूत के बीमारी, अभी कुष्ठ उन्मूलन हो गे हमर भारत देश में, मगर ये किहिस कि तोला मन के टीबी हे अउ मन में कुष्ठ झमा गे, अउ यदि दूनों बीमारी एक ठन हे, तहन ये असाध्य रोग के श्रेणी में आ जाथे सज्जनों। तो तुलसीदास जी महाराज, रघुपति भक्ति सजीवन मूरी, अनुपान श्रद्धा मति पूरी। भगवान की भक्ति संजीवनी बूटी हे। बीमारी सिर्फ शरीर में नहीं होय, सबसे बड़े घातक बीमारी तो मन के होथे। मन के हारे हार हे, मन के जीते जीत। हाँ। तो ये मन मानस हे, राम के चरित के मानस हे। तो मन में मनन करे के, चिंतन करे के, घर, परिवार, लोग, लइका, ये सब के लिए रामचरित मानस संकेत महज नाचे कूदे के ग्रंथ नहीं हे, आयोजन नाचे कूदे के नहीं हे। ये तो अस्पताल हे गा, अस्पताल में आके ते हंसे सकबे जी, ते नाचे सकबे जी, यहाँ तोर चिकित्सा होत हे। हाँ, यहाँ तोर बीमारी के इलाज होत हे। तो कोन हे अइसे आदमी छाती वाला जी अस्पताल में जाके नाच डरही? जिहाँ काकरो गोड़ ह कटा हे, काकरो हाथ कटा हे, काकरो अउ कुछु कर कटा हे, उहाँ रोवत हे, गावत हे, हे ना? तो अइसन ढंग के तुलसीदास जी किहिस कि यदि मन के बीमारी से बचना हे तो रामचरित मानस में भगवान की भक्ति रूपी, श्रद्धा के साथ भक्ति रूपी जड़ी के, औषधि के पान करो, अइसन तुलसीदास जी के कथन हे। आओ आगे का घटना घटत हे, हम संगीत के अंतराल के बाद सुनबो। प्रेम से बोले लखन सिया रामचंद्र की। लखन सिया रामचंद्र की जय। मोरे अंतस में राम, तैं हा कर दे अंजोर। मैं कारी रात अंधियारी, तैं जगमग अंजोर। मोरे अंतस म राम, मोरे अंतस म राम, तैं कर दे अंजोर। मोरे अंतस म राम, तैं कर दे अंजोर। मैं कारी रात अंधियारी, तैं जगमग अंजोर। मैं कारी रात अंधियारी, तैं जगमग अंजोर। मोरे अंतस म राम, मोरे अंतस म राम, तैं हा कर कर दे अंजोर, मोरे अंतस म राम, तैं ह कर दे अंजोर। मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर, मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर, मोरे अंतस म राम। मया के मृग तृष्णा मन मा भरे हे, लोभ के भोंभरा चट चट जरे हे। मया के मृग तृष्णा मन मा भरे हे, लोभ के भोंभरा चट चट जरे हे, लोभ के भोंभरा चट चट जरे हे। डोलत हे मन मोर भक्ति मा रमा ले, डोलत हे मन मोर भक्ति मा रंगा ले। डिगत नियत ला तैं कर दे सजोर, डिगत नियत ला तैं कर दे सजोर, मोरे अंतस म राम, मोरे अंतस म राम, तैं ह कर दे अंजोर। मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर, मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर, मोरे अंतस म राम। डोंगा मझधार फंसे तहीं हा खेवैया, दीन दुखी मन के पीरा के हरैया। ओ हो हो हो। डोंगा मझधार फंसे तहीं हा खेवैया, दीन दुखी मन के पीरा के हरैया। लालच लाटा हा मन ला भरमाए हे, उमर खसल गे मोर प्यास नइ बुझाए हे, उमर खसल गे मोर प्यास नइ बुझाए हे। बड़ शक्ति हे राम, बड़ शक्ति हे राम, ये भक्ति मा तोर, बड़ शक्ति हे राम, ये भक्ति मा तोर। मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर, मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर, मोरे अंतस म राम, मोरे अंतस म राम, तैं ह कर दे अंजोर, मोरे अंतस म राम, तैं ह कर दे अंजोर। मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर, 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 मैं कारी रात अंधियारी तैं जगमग अंजोर। लखन सिया रामचंद्र के जय। तो ये रोग के आक्रमण के शैली हे, जेन बीमार पहली बीमारी में, कोनो बीमारी में ग्रसित हे, ओकर ऊपर अउ दूसरा बीमारी मन झपा जाथे। मंथरा आंशिक रूप से वैसे भी बीमारग्रस्त रहिस हे, तो माता सरस्वती ह, देवता मन अब आग्रह करिन, माता, यदि भगवान के राज तिलक होगे, तहन भगवान ह तो राज अयोध्या के पुरतन हो जाही। अउ हमर समस्या के समाधान कोन करही? अब वास्तव में, अच्छा, आप बताओ, भगवान के 12-14 वर्ष वनवास के पीछे कारण कोन हे? कोनो किहिस कैकेयी हे, कोनो किहिस मंथरा हे, कोनो किहिस देवता मन हे, कोनो किहिस सरस्वती माता हे, कोनो किहिस गा ये मंथरा कैकेयी के मति ल नइ फेरे रहतिस त 14 वर्ष के वनवास नइ मांगे रहतिस जी मन कैकेयी ह। कोनो किहिस, ए देवता मन गा, का कथे, मंथरा के मन ला नी भरमाए रहतिन, त वो ह कैकेयी ल जाके कुछ नी कहे रहतिस। अउ कोनो किहिस, ए सरस्वती माता हरे गा। अब आप सब विचार करो, कैकेयी ला मंथरा ह बरगला दिस, मंथरा ला शारदा ह बरगला दिस, अउ शारदा ला कोन किहिस? शारद नारद स्वामी, राम सूत्रधर अंतर्यामी। सबके बुद्धि में कोन, शारदा के मति ल कोन फेरिस? राम ह। तो राम ह शारदा के मति ल फेरिस, शारदा ह मंथरा के मति ल फेरिस, मंथरा कैकेयी के, 14 बरस राम ल बनवास होइस, तो राम के बनवास में कारण कोन हे? रामेच हे। राम के बनवास में राम ही कारण हे, अउ राम ला बनवास जाना रहिस हे। काबर? आओ विचार करन। हम माता कैकेयी ला दोष देथन, व्यवहारिक दृष्टि से, कथा के दृष्टि से दोषारोपण होथे। भरत भैया भी ओकर चिकित्सा करिस अउ ओला दोषारोपण करिस कि कैकेयी नंदिनी मंदमति कठिन कुटिल पन कीन कहिके। मगर भैया आओ, यदि राम ह गद्दी में बैठ जतिस, तो माता कैकेयी के विचार रहिस हे, बेटा, तकलीफ कहाँ हे गा? रायपुर में जा अभी, मार चकाचक रोड बने, चाहे कतको बरसात होय, चाहे कतको संकट के समय होय, चारों खुंट बिजली हे, चारों खुंट पानी हे। आज यदि समस्या कोनो हे तो बीहड़ में हे। अइसे अइसे बीहड़ में व्यक्ति जियत हे कि 4 महीना बरसात के पहिली कोनो नून नी पहुंचिस ओ गांव में, तो 4 महीना चम्मास में ओमन ल नून नी मिले। अइसे अइसे बीहड़ में आदमी मन के जीवन यापन चलत हे। ओमन करा कतका कष्ट होही, उंकर करा बिजली नी हे, उंकर करा पानी नी हे, उंकर करा मोटर गाड़ी के संसाधन नी हे। वो राजा रायपुर में बइठे ते उंकर समस्या ल देखत हे? नहीं। तब राजा के कर्तव्य का हे? भैया, जेन शहर में हे ते तो सब सुख ल पात हे, मगर जेन गांव में विभिन्न प्रकार के दुख ल भोगत, अपन समस्या ल भोगत पड़े हे, ओकरो समस्या के समाधान होइस, तब तो राजा होय के सार्थक हे। तो कैकेयी के कहना हे, बेटा, जाके ओमन ल देख, जेमन ओतका संकट में पड़े हे, उंकर संकट के समाधान जब तक तैं नी करबे, तब तक तो राजा होय के औचित्य का हे? महतारी के ये विचार हे। मगर नाटक की दृष्टि से यदि हम विचार करन, तो तुलसीदास जी महाराज किहिन, भैया, काकरो बिगाड़ के सोचना नहीं चाहिए, सबसे पहली बात। पूछिस लोगन का चाहू, राम तिलक सुनि भा उदाहू, करई विचार कुबुद्धि कुजाति, होई अकाज कवन विधि राति। मने मन में विचार करत हे कि ये काम ला मैं कइसे बिगाड़ दों। अउ जीवन में जब कहीं अइसन मन में आगे, तो राम कथा के प्रसंग कहिथे, भैया, ओ समय आप मंथरा हो। आप ला मन के बीमारी हो गे हे, मन के, का कथे, टीबी अउ मन के कोढ़ आप ला हो गे हे। तो भैया, ये संसार में हम सब जतका हन, सब ईश्वर की कृति हन। कोनो न कोनो तरह से हम संबंधित हन, भगवान से संबंधित हन। सब ओकरे उपजाए हैं। अउ ये ओकरे उपजाए के नाते आदिशक्ति जेहि जग उपजाया, सो अवतरे मोरे माया, कि आदिशक्ति माँ भवानी ल किहिस न, तो इसने परम पिता परमात्मा हे। अउ सब ओकरे पुत्र हन, अउ ओकर नाते हम एक दूसरे के संबंधी हन। हालांकि अंते गांव में हन, मगर मनखे मनखे के संबंधी हे, मनखे मनखे से संबंध बना सकत हे। तो कोई न कोई रूप में हम ये दुनिया में आए हन। देखो, एक छोटे से बात के साथ में अपन वाणी ल विराम दों, समय के संकेत होवत हे। एक गांव सर्कस हे, कइसे हम एक दूसरे के प्रति ये जो विभिन्न प्रकार के मंथरा के मन में राम, अच्छा, राम राजा बनत हे तो ओकर का तकलीफ हे गा? कोनो ओला नौकरी ल हटा देही गा मंथरा ला? हैं? वो तो दासी हे तो दासी रही। अब उही आगे चल के उही कथे, "चेरी होब अब छाड़ करामी, कोई नहीं होय हमें का हानि।" अच्छा, कोनो राजा बने दई, मोला का करे बर हे, त कोनो राजा बने दई, तोला का करे बर हे, त आके कैकेयी ल काबर चुलकात होबे? तोर तो कहीं बिगाड़ नहीं होय, ते दासी हे, ते दासी तो रबे। मगर ये अंतस में जेन बात रथे, तेला बिरले आदमी परखथे। मानसकार बहुत भीतर के बात ला हमर बीच में, हमर दुर्गुण ला निकाल के ऊपर करथे, जेमे हमला भंजाए के आवश्यकता हे। तो एक गांव में सर्कस हे, सर्कस में भलवा अउ बघवा के लड़ाई हे, भारी फेमस रहिस हे। तो ओकरे के नाम से सब जाए देखे बर गा। नवा गांव में इस सर्कस हे, ओ सब झन टिकट कटा रहे हैं, बघवा अउ भलवा के लड़ाई देखबो कहिके। ठउका 5 बजे के बेरा में सर्कस के मैनेजर सरपंच करा आगे गांव में, किहिस, "कइसे, बड़ा मुश्किल हे, सब झन बघवा भलवा के लड़ाई देखबो कहिके टिकट ले हे, अब मोर भलवा के तबीयत खराब हो गे आज। अब बघवा अउ भलवा के लड़ाई नहीं देखाओं त मोर पर्दा ल चीर दिही बस्ती वाला मन तो। पइसा ल हमर टिकट कटवा लिस, अउ नहीं देखाइस बघवा अउ भलवा के लड़ाई।" वो आथे नहीं डंगचगहा वाला, सांप अउ नेवरा के लड़ाई देखाहूं कथे, आज तक देखे हो? उम बिल होर के रख देथे, ताबीज बेच के निकल जाथे वो। हाँ। त कइसे करों मैं, किहिस सरपंच, मोला एक झन आदमी दे भाई, हट्टा कट्टा, कइसे बागबाहरा ले एक ठन ड्रेस लानहूं, भलवा के ओला पहिना दूहूं, अउ लड़ाई के कम से कम अइसे एक्शन भर ल करही, त कम से कम समझही। ठीक हे, तो बेरोजगार के कमी हे गा। एक झन जवान लइका ल किहिस, "अरे, आज इंजेक्शन कर देबे।" "कतका दिही?" "400 रुपये दिही।" "ठीक हे, 1 घंटा में 400 रुपये मिलही, का फर्क जाही?" सर्कस के बेरा हो गे गा, बाहर ल जाके भलवा के ड्रेस लानिस गुणवंत दुकान ले। अरे, गुणवंत के किराना दुकान हे का जी? धनराज के दुकान ले, ठीक हे। जय हो। 12 दिन तो बेचथे धंधा वाला मन ह, बेचही तभो का फरक पड़थे, नहीं? अउ पहिना दिस गा ओला। अउ सब नवागांव के मन कटाकट सर्कस देखे बर गे हे दाई। अब घर घर, घर घर खल्लारी मेला म बघवा देखे, ओ सियान मन, अब तो बंद हो गे, सरकार बैन लगा दिस। हाँ, करे तो हमर डोंगरी के बघवा, हाँ, ले करे। अब गए उस दिन, अउ गड़गड़ गड़गड़ तीरत लानिस गा हे के बघवा के पिंजरा ला। अब ये भलवा बने रहे ते मइनसे, अब वो सोचत हे, अब एती रिंग मास्टर ह सब ल चुलकावत हे, "तैयार, थोड़ी देर बाद हमारा बघवा भलवा के लड़ाई चालू हो जाएगा," अइसे कहत हे। अउ सब झन ल अउ उकसात हे एकदम। अउ ये भलवा बने रहे, जोश देवात हे, ये भलवा बने रहे ते सोचत हे, "मैं जानत हूँ मैं मइनसे हूँ" कहिके। मनिज्जर ह जानत हे मैं मइनसे हूँ तेला, बघवा नहीं जानत हे। हाँ, वो मने ओकर मन में अब चले चालू हो गे बात ह कि मैं जानत हूँ मैं मइनसे हूँ। हाँ, अउ मनिज्जर ह जानत हे, बघवा नहीं जानत हे मैं मइनसे हूँ तेला। अउ वो भलवा समझ के एक आध थपोल मार दिस। कोनो करा के एको कन मांस अतका कन निकल गे। 400 के चक्कर में मोर जी चले जाही, अइसे सोचत हे गा ओ ह। अब एकर 400 पइसा दे त मत दे, कति ल भागों कि विचार करत हे वो। अब ओती हंटर वाला हलात हे, "देखो, 1 मिनट बाद हम बघवा के ढीलने वाले हैं। एक, दू, तीन" कि किहिस, गड़गड़ ले कपाट ल हेरिस, ओकर पिंजरा के शेर के, ए भोंगटा डहर ले भागिस तो कथस। सीधा बाघामुड़ा रद्दा सोसाइटी के पार चल दिस। फटा चोर भागिस, अरे जान बचिस त लाखों पाए, जी रही त कतको कमा लेबो। अब 400 के चक्कर में जी जाही त ओ भागत रहय, ओ थोड़को कर गिस न, का कथे, मोखा करा, मोखा रद्दा करा, त कहीं भागत रहिबे डर के मारे त लहुट के देखन नहीं भाई। आते तो नहीं होही कहिके, त लहुट के देखिस गा त बघवा ओकर पीछे भागत रहय। अरे बाप रे, कि मोर पीछू करत हे कि, अउ जोर से भागिस। तब वो चिचियात रहय बघवा ह, कइसे, "अरे रुक न रे, महूँ मइनसे हों रे, तोला 400 में भलवा बनाए हे, मोला 1000 में बघवा बनाए हे," कहिके। तइसे हमन सब बघवा भलवा अन बने हन। हाँ, कोई एक दूसरा से दिगर नहीं हो। अउ जे दिगर समझिस, मंथरा ह भगवान ला अलग अलग मानिस ना, तेकर वजह से दशरथ में, अयोध्या में कतेक बड़े कष्ट के सृष्टि होइस सज्जनों। तो सब ला अपन मान के, सब ला अपन घर मान के, अपन मान के चलना चाहिए, ईश्वर की कृति मान के चलना चाहिए। आओ एक अंतिम भजन, ओकर बाद फिर आपसे विदा लेबो, समय के संकेत हे। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की। लखन सिया रामचंद्र की जय। सुंदर। वैश्विक महामारी कोरोना काल में भी सत्संग के लाभ बहुत सुंदर आपके यहाँ लेत हो और सुंदर पूर्णिमा का अवसर है। फिटिक अंजोर निर्मल छइहां, अउ गली गली बगरावे वो पुन्नी के चंदा तोरे गाँव मा, पुन्नी के चंदा, ए दे, ए दे दीदी वो पुन्नी के चंदा तोरे गाँव। तो अइसन पावन पूर्णिमा के सुअवसर में आपके यहाँ सत्संग होत हे। अउ भैया पहले भी बताइस आप ला कि जब अतेक पूर्णिमा के अवसर में कार्तिक में नहाए होहू तो स्नान पहला काम, ओकर बाद कथा श्रवण और तीसरा दान। तो तीनों काम आप करत हो, स्नान भी कर लेव पूर्णिमा के, कथा भी श्रवण करत हो और दान दुहू हमन ला। तो तुहर पुण्य खाता म चढ़ही, सदैव धर्म के कार्य में इसने लगे रहो। तो आवो अंतिम भजन के साथ विदा लेबो। किरण भाई तो आपके साथ फिर बने रही रात भर। जिनगी के नाव हे आना जाना जी, अउ काहे संगे कर ठिकाना। तो ये जिनगी के कोई ठिकाना नहीं है, आज हन कल नहीं रबो। जिनगी के राहत ले सत्संग लाभ ले लो, भजन कीर्तन कर लो, तो आज सौभाग्य है आपके यहाँ आए के राग रंग मानस पथिक परिवार ला। यही अंतिम भजन के साथ भविष्य में फेर कोनो ऐसे अवसर आही सत्संग के तो जरूर संघरबो, यही भावना के साथ। जिनगी के नाव हे आना जाना जी, का हे संगी एकर ठिकाना। जिनगी के नाव हे आना जाना जी, का हे संगी एकर ठिकाना। का हे संगी एकर ठिकाना गा, का हे भइया एकर ठिकाना। का हे संगी एकर ठिकाना जी, का हे भइया एकर ठिकाना। हाँ, जिनगी के नाव हे आना जाना जी, का हे संगी एकर ठिकाना। जिनगी के नाव हे आना जाना गा, का हे संगी एकर ठिकाना। कोन हे राजा, कोन भिखारी, आना हवय गा भइया सब्बो के पारी। कोन हे राजा, कोन भिखारी, आना हवय गा भइया सब्बो के पारी गा, आना हवय गा संगी सब्बो के पारी। फिर काहे गरब गुमाना जी। जय हो। फिर काहे गरब गुमाना जी, का हे संगी एकर ठिकाना। फिर काहे गरब गुमाना जी, का हे संगी एकर ठिकाना। का लेके आए इहाँ, का लेके जाना, मोह माया में गा भइया झन तैं भुलाना। का लेके आए इहाँ, का लेके जाना, मोह माया म गा संगी झन तैं भुलाना गा, मोह माया म ओ बहिनी झन तैं भुलाना। अउ रहि जाही महल खजाना गा। सही बात हे भइया। रहि जाही महल खजाना गा, का हे संगी एकर ठिकाना। रहि जाही महल खजाना गा, का हे संगी एकर ठिकाना। जिनगी के नाव हे आना जाना गा, का हे भइया एकर ठिकाना। जिनगी के नाव हे आना जाना गा, का हे संगी एकर ठिकाना, का हे भइया एकर ठिकाना, का हे संगी एकर ठिकाना, का हे भइया एकर ठिकाना, का हे भइया एकर ठिकाना। प्रेम से बोले भरत प्रिय रामचंद्र की जय।